घर की रचना हुई है नहीं सकल ना कोनो भी गलत परिवार में रह जाता नहीं तो परिवार शिक्षा में आगे बा प्रतिष्ठा में आगे बा धन दौलत में आगे बा तो परिवार के सबसे लमहर से तो परिवार के गार्जियन के ऊपर जाला चाहे कि जब ले गुनीमन गार्जियन ना हुई तब ले गुनीमन परिवार के गुनीमन घर की रचना हुई है नहीं सकल विचार करब चाचा जब बिना गार्जियन के एगो घर में के चल सकत तो इतना बड़ा सृष्टि ई बिना गार्जियन के कैसे चल सकता इस बात के विज्ञान भी मान रहल बा कि कोई एक शक्ति है जो अपने ढंग से पूरे संसार को संचालित करके चला रही है तब शक्ति के है शास्त्र में लिखल बा शक्ति दोसर के हुला है वो शक्ति आदि शक्ति जगत जननी जगदम्बा माई महामाया है वही माई के जब खेले के मन करेला तो माई ये सृष्टि के रचेली खेलेली मन जब भर जाला तो माई ये सृष्टि के प्रलय भी कर देली माई शक्ति एक है इनका रूप अनेक है इनके के केहू दुर्गा कहल केहू काली कहल केहू सरस्वती कहल केहू लक्ष्मी कहल केहू पार्वती कहल केहू सावित्री कहल इनके के केहू केहू गायत्री कहल माई शक्ति रूप ने जब जैसे जरूरत लागे धरती पर भेष धारण करके आईली धरती पर धर्म स्थापित करके साकार रूप छोड़ के निरंकार रूप में परिवर्तित हो गई आइटम बदल जाला कि ना कि वही दूध के छेना फाड़ के रसगुल्ला बना दे कि वही दूध में जोरन डाल के दही बना दे कि वही दूध के जरा के खोआ बना देला कि खीर बना देला कि पनीर बना देला कि वही दूध के ओट के पी घाले तो ही एक हमारी शक्ति एक है इनको रूप अनेक बढ़ जा के बुलावे तो सुमिरन वंदना हमारी व्यास काहे करी देखिए भारत देश एगो ऐसा देश हो हमारा भारत देश में जहाँ विश्वास बा वही जी देवी देवता बाड़े देवी देवता मंदिर में नहीं खा विश्वास में बाड़े विश्वास के चलते हमारा भारत देश में नदी नाला के पूजा होला कि ना हई के हो तो गंगा मैया हई नदी माई कह के पूजा ई धरती वो धरती है जी गाछ वृक्ष के पूजा होला हई काठी के पेड़ हो भोर के एपर के रहेला बरहम बाबा हई काठी के पेड़ हो पीपर के एपर के रहेला वासुदेव बाबा हमारा भारत के धरती पर वही चुकी पौधा पूजा ली हई के हो तो तुलसी मैया धरती वो धरती हो ए जी जानवर के पूजा होला हई के हो गौ माता एगो कुकुर के ना छोड़ी लो सही के हो तो भैरव बाबा भारत देश की आस्था इतना बरियार हो 5 गो ढेपा धके अगरबत्ती दिखा दे ई के हो तो भेलहा बाबा भारत देश तो चलिए वो मंडली से माई शारदी के वंदना भइल हो यही मंडली से लेकर वही माई बीना वाली के न्योता देता कि माँ गवैया बजवैया के मालकिन माई सरस्वती है बाबू हाँ वही माई को लेकर बोला टका कहता हुआ सरिता नदी के कहल जाला तलैया पोखरी के कहल जाला और म्यूजिक से आवो हम स्वाही सुन के
माई के स्तुति गा रहल बानी। दुनिया में माई का है? माई तो माई होली, वो काली माई हो खस, दुर्गा माई हो खस, छठी माई हो खस, चाहे वो आपन माई हो खस। एगो कवि कह के चल गई है कि अपने बच्चों को हर सुख देती है माँ। देली की ना देली, स्वर्ग से जोन ही दूर के ले आके बेटा के दे देवे लायक रही तो माई दे दी। अपने बच्चों को हर सुख देती है माँ, अपने बच्चों की हर बलैया लेती है माँ। अरे पूजना है तो उस भगवान को क्या, इस माँ को पूजो, क्योंकि भगवान को भी जन्म देती है माँ। पापा जी चप्पा पड़ गई तारा लाके है बतिया बता। हाँ उहे के हमरा पापा के चोपले रहन मोटरसाइकिल से ओसे ना नु ढेर लोग बना कहे। लेकिन आई बड़ी दुख के साथ भोला भैया हमरा एगो बात कहे के पड़ता। कुछ देशों की आने वाली पीढ़ी अपनी माँ के आंचल में नहीं सो पाएगी। हम भारत के बात नहीं करत, लेकिन अब धीरे धीरे हमारा भारतों में समा गई। कुछ देशों की आने वाली पीढ़ी अपने माँ के आंचल में नहीं सो पाएगी, क्योंकि जींस वाली माँ आंचल कहाँ से लाएगी? ओढ़नी से काम चलाएगी। जींस पहने वाली ओढ़नी रखत नहीं की रखो। हमारा भारत देश के नारी आज जो साड़ी में देवी दुर्गा खानी लागेगी। ये चल जाए विदेश में, रूस जापान अमेरिका में 5-5 लड़का के माई जींस टी शर्ट चढ़ा ले तरी सब, 2 महीना के लड़का गोदी में लेके शॉपिंग करे, शॉपिंग मॉल में चल दे तरी। वो लड़का भूखा के रोवे लागत तो मुंह में बोतल हुर दे तारी सब। दूध पियो नहीं, अपन दूध नहीं सब पिया काहे रे? तो पर्सनालिटी ढीला हो जाए। हाथरा माई के, हाथरा माई के, हाथरा माई के। एगो तोहरो लोगिन माई हो, एगो हमारा भारत देश के भी माई हो। अपना बेटा रूपी पौधा के अपना पेट में रखेली, अपना खून पानी से पौधा के सींचेली। जब पौधा बाहर आवेला तो अपन अमृत समान दूध पिया के लड़का के विद्वान पहलवान देश के APJ अब्दुल कलाम बनावेली।
हई हो एगो माई बड़ी अरे राम रे राम। जिन सवाली हाँ जी। ये अपना पर्सनालिटी के आगे अपना बेटे के लाइफ खींच देते। देखिए नु चाचा, हाँ ये बच्चा हम कही ले शिक्षा स्कूल में मिलेला, मिलेला, बाकी संस्कार हाँ परिवार में मिलेला। मिलेला। अब बताई जन्मते लड़का के बोतल धरा दिया, उहे लड़का जस जस तीर होता बोतल के साइज बढ़ौले जा, अब बड़ होत होत बड़का धो लेता। अब पुरनिया हो के माई बाप रोता रे, अरे बेटा पियो कर होगा। अरे बाप रे बाप। ए तो काहे ना होई लड़काई में छोटका धरौले बड़ू तो बड़ होई तो बड़का ना धरी। ओहु लल्ला मोहर धारी धारी। ये संस्कार के बात है। आई हमरा टिंकू बाबू आ भोला बाबू, देखिए ये पूजा समिति के आज असीम कृपा भइल। ए गांव में कबो शायद दुगोला कीर्तन नहीं खे भइल नहीं क्या भाई? ना जी। हाँ जी। आज प्रथम बार हमनी आइल बानी तो हमनियो के डरे लागत था। आय का है? बोला भैया हुलस के हमनी के नहीं सका डर लागता काहे कि जहां कहियो कीर्तन भइले न खोजी पहुंचल बानी। हां आई हमरा टिंकू बाबू आ भोला भैया हजारों हजार रुपए पुरस्कार देवे बनी। ये पूजा के हर समिति के विशेष रूप से हम भोला भैया के, राजीव भैया के, हमरा सुजीत भैया, इस सभे बा हम सबका के हार्दिक अभिनंदन करतानी कि रउआ सबके दिन भई के आवरी कुछ ना तरवलगन के पंच दर्शन हमनी के हो गए ना जी। हम बार बार रउआ सबके हार्दिक अभिनंदन शुभकामना करब। माता रानी रउआ सबके बनौले रही, हमनियो ले निमन निमन कलाकार लगा के रउआ सबके सेवा करत रही। शास्त्र में माई सरस्वती के वाग देवी भारती कहल। वाग देवी भारती यानी बिना माई के कृपा के गावल बजावल तो बड़ी दूर के बात बा, केहू बोल नहीं खे सकत। यही माई के कृपा केहू को अधिका हो जाला तो गवैया बन जाला, यही माई के कृपा केहू को कम हो जाला तो जिंदगी भादलाते रह जाला। तो हे मां बिना तहरा कृपा के केहू बोल नहीं खे सकत तो गिरी जी गा के न सकत। हम जानता नहीं कि दुनिया के जहान के आराम से क्लोज पल्ला धो के बदल ई बोलरो वाला गोयर ना ई गाना बजाना लगी है। हे मां हम तो मोद के पुतला है, हमरा से गवारे लुतू बिना के जहां तेरी झावे गाय के हमनी माता काहे कही? एगो गाय अपना बछरू के जन्म दे के और बछरू के दहिया लगल जीभ से चाटे कुछ ले जाके कहल कि ये गाय तू बड़ी गंगा बालू, बछरू के देह के कुल्ही गंदगी जीभिए से चाट गई। गाय हंस के कहली कि हम महतारी हैं, बछरू हमार है, एकरा देह में जितना गंदगी लागल बा ई सब गंदगी हमरा अंदर के है, अपन गंदगी अपने से साफ कर देवे में संकोच कर दू। धन हम मारी हम बछरू
दुनिया में मातृशक्ति से बड़ कौनो शक्ति ना है। हमारे शास्त्र बताओ तो भोला भैया कि मातृशक्ति से बड़ कौनो शक्ति ना है। का है माई ऐसा त्याग दुनिया में केहू के लगे है नहीं। शास्त्र में लिखल बा 10 गो आचार्य के बरोबर एगो गुरु के स्थान होला। 10 गो आचार्य के बरोबर एगो गुरु के स्थान होला। 100 गो गुरु के बरोबर एगो बाप के स्थान होला। और 1000 गो बाबूजी के बरोबर एगो अकेले माई के स्थान होला। अवेले बोल के हो है ना का है इस दुनिया के नियम का ध्यान दे। भैया भैया छोड़ दीजिए सुतल बो करे के का जब इगो नहीं बिगाड़े वाला काम। हां जी ना अरे ध्यान दे के बा ये सुत गोल बो करे के सुते दी। आखिर माई के स्थान सर्वोपरि काहे बा? ये दुनिया के नियम है भोला भैया। एगो राइटर कवि गीतकार गाना लिखेला नु तो नीचे अपन नाम देला गीत लिखल हमार हो। एगो पेंटर पेंटिंग बनावेला तो नीचे अपन नाम देला पेंटिंग बनावल हमार हो। एगो साहित्यकार पुस्तक लिखेला तो नीचे अपन नाम देला किताब लिखल हमार हो। एगो फिल्मकार फिल्म बनावेला तो नीचे अपन नाम देला फिल्म बनावल हमार हो। लेकिन माई 9 महीना हमने के अपना कोख में रखेली, अपना खून पानी से सींचेली, अनेकों प्रकार के कष्ट सही के हमने के जन्म देली, अपन अमृत समान दूध के पान करावेली, अमृत भर के चले के सिखावेली, इतना कुछ करेली माई नाम देली बाप के की फलाना के बेटा है। भजना बोल प्यार के हुके लगे ना जी। ऐसनु माई के स्थान मातृशक्ति के स्थान सर्व ऊपरी बा। लड़का कहोस की हे माँ हमरा ऐसन पुत्र को पुत्र हो जाले बाकी तहरा ऐसन माता कबो कुमाता ना हो। नारी हम जाने तानी तो हर दया जीरो पर हो जाला तो जीरो भी हीरो बन जाला। प्रमाण बा कि तू चाहे तो मूर्खों भी जवान हो। बोला भैया प्रमाण बा राजीव भैया आज से 5-6 साल पहले हमने के संगे दुबेला जाए वाला लड़का 5000 में 4500 में खेसारी लाल। देखिए माई के कृपा भई गायक बनौली नायक बनौली बॉम्बे भेज दिली। जाना खेसारी के साथ 5000 में हो पड़ो आज यही खेसारी के साथ 12 लाख 15 लाख में हो गई। माई के कृपा हो। छोड़ी खेसारी के हमरा के देख ली हम लड़काई में वो होशियार रहनी कबो कबो मन करे लगता दांते अंगुली काटी। हम लड़काई में होशियार रहनी हम स्कूल में चल जाई पढ़े अब रास्ता छूट जाओ घर चप्पल बदल के चल। माई हमरो पर पकड़ू महीना में का साटा गाले तो निकाल बच्चा के रोजी रोटी चल जाता पंच दर्शन हो जाता। देखिए कहल बा साक्षात्म किम प्रमाणम जौन आँखी के सो जाओ तो प्रमाण न देवे के। भाई देखिए हमरा ने बिंदी में जाओ तेरे बबलू ई लड़का एक पैर के विकलांग बा रोल इनके बुझा तो बिंदिया ही है बजावत ना ई तो बिंदु पे अंगुली भइले बा माई के प्रेरणा इनका से बजवा रहल ना तो इनका खाली कितना लंबा ट्रेन में भीख मांगता है कितने ना भमो पहले तो भोपा बजावत
भाई बाबा माल तबला में खेले जाओ भाई लोग झाल में खेले जाओ माई के प्रेरणा बजवा रहे अपना माता पिता की अपना गुरुजी महाराज की एक बार प्रेम संहतियाल शिव शंकर भगवान की गौर करे के बाद अपने हिंदू समाज में 1 2 10 1000 लाख होना 33 करोड़ देवी देवता के पूजा पाठ होला कहीं कहीं लिखल बा कि 56 करोड़ देवी देवता के पूजाई होला वाल्मीकि रामायण में लिखल गल बा कि मात्र 33 को देवता हमें 33 को देवता के पूजा होला प्रमाण तो इहो मिलता कि आकाश में जितने तारा बड़े एगो तारा एगो देवता के घर हमें आकाश में जितना तारा बड़े उतना हमने हिंदू समाज में देवी देवता के पूजा लेकिन इस सरकार ये सब देवी देवता में सबसे पहले का पूजाई भगवान गणेश जी के होला भगवान गणेश जी मंगल के देवता ही बिघ्न का हरैया है ये बाबा के जहाँ आसन आ जाला तहाँ शांति के वास हो जाला और शांति के नाश हो जाला। आज
आज हमनी के जाना जग में आयल बानी सन एगो पुण्य आत्मा के शांति हेतु ई महान जग करावल गइल बा भगवान जैसे निहोरा करब कि हे प्रभु हे आत्मा के सुख शांति प्रदान करी ओम गजाननम भूतगणाधीसेवितम् कपिध्वजम् फलचारुभाक्षरम् उमासुतम् शोक विनाशकारकम् नमामि विघ्नेश्वर तो प्रेम से बोली श्री गणेश जी भगवान की ये दुनिया में सबसे लमहर देवी हमने के आपन माई है और सबसे लमहर देवता हमने के आपन पिताजी है माता पिता के बाद ही कोनो देवी देवता का स्थान दिया गइल बा तो माता पिता के आशीर्वाद लेके गुरु जी के गोल लग के तब रोना सबके चरण के सेवा हमने के करे बा गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वर गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः खूब प्रेम से बोले अपना अपना माता पिता के संगे अपना अपना गुरु जी महाराज की सरदादी माई सरदादी माई सरदादी माई सुमिरन टेम्पू वाला पुदीना वाला लैया करो हवा में लइको गावत है हां ये कोई टेढ़ है कहला के बाद सुनला के बाद ना कहा बेटा या नारी पूछाऊ के लूरना असहुर चारू ओर ताकी लौकत किनारा और दूर डूब गई मैया मैया डूब गई मैया मैया पार लगा
पुरस्कार दिला बने हमारा माननीय सरपंच प्रत्याशी अमर शर्मा जी। बड़ी बरियार होला उहे लड़े लाई सरपंच के चुनाव घर द्वार से ही पद खातिर लड़ल जाला। पद खातिर जज के पावर बा। आमदनी तो कहीं मत 5 बरिस में पोस्टरों का दाम ना निकलेला। पद है वो जज के पावर बा। बार बार हार्दिक शुभकामना करता हूँ। पढ़नी न लिखनी चले के आवे ना नहीं कहरे बनी हम या नहीं तो होई जयप्रकाश मिश्रा बाबा हमारा जन दिवांग आत्मा के शांति में गावत हैं वहाँ के छोट भाई बनी बाबा ईश्वर में आशीर्वाद दिल बनी बाबा के बार बार फोन लगी सरदारी माँ सुमिरा